रे नाना तोर मौसी आई रही है का कली हो तो कहत तारी जे सत का हमार बहन बेटी होई तो है अग्नि कुंड देखत रे। हाँ हाँ तो यही के कहलिए जो अग्नि कुंड पार हो जाई आई जा चल आई तब तो हमार बहन बेटी न ते कहली कर दे चबा घाल बोल पार हो जाई बे। हाँ हम पार हो जाए। हाँ तो जो पार हो जो कहवा में बाड़े भैया पंछिया के हो राजावा हो हमारा दीपतिया में भैया हो खाना हो सहाइया काहे भैया तारा पर कौन मुसीबत पड़ गई कि पुकार कैलू हा? ए भैया हम तारा के खातिर पुकार कनी हा हमार मौसी कली हा जे हई अगिन कुंड बा पार हो जेबे तो हमार बहन बेटी न तो कर देना चबा घल। इतने में तू घबरा गइलू? हाँ ये भैया सुना बहन तू घबरा मत, तू हमरा पाक पर बैठा हम तारा के पार कर देता नी। पारी करी देबाए भैया आगिनी के हो कुंडावा भैया हम आगे कुंड पार कर दनी तरह के तू जहाँ रहलुआ तू तहाँ चल जा। अब तरह पर कोनो मुसीबत पड़े पुकार करी हम आके तरह मुसीबत के दूर करे बहे। ठीक बा हे भैया हम जा रहल बारी अपना जगह पर। ठीक बा भैया। ए मामा कहा रे हम तो पार हो गए नी। पार हो गई ले? हाँ ए चिलरी रे ढीला ही ये तो सही खानदान के बिया। ए सही खानदान को हैले ही हो। अच्छा सुन ते जो जहाँ लुकाई रहे तहाँ लुका जो। हाँ। फिर उबावत या पूछी ले सन तोरा के बोलाए तबे आई है। ठीक बा हम जाता नहीं बाकी रास्ता बदल सदल गई है गई है। हाँ। बाँच गई रे बच गई रे बात गई। हाँ बाँच गई ए तरह मारे सब के तरमन के बाँच गई। हाँ नाती लोग खुशी बड़ा लगी के तरमन बू बताओ। ना नहीं पल बरल बरी। अच्छा ए ना नहीं पल पर सूझ जाई तो मैं सब के बन बैठी हियो ना तहरी कोर सच्चा बजाए। अच्छा जा जा जहाँ आवत या पूछत तनी सन सुत रही तो ठीक है बा ना सुती तो अब तक खाइए जाइए भागन दो सन ना यो हाँ मामा सुन तोर मौसी आई रही है का कहली कहली है जे सच का हमार बहन बेटी होई तो हई नाग नागिन के पलंग बा ए पर सूत के बाँच जाई तब तो हमार बहन बेटी ने तो कर दे चबा घर क्या के सुन दे बे। हाँ अरे हम जान जो सुते बड़ा ढीठ बिया जो ढीठ भी है जो सूत गए जो कहवा में बाड़े भैया पंछिया के हो राजावा
भैया अब तारा पर कौन मुसीबत पर गल कि फिर हमरे के बुला लहलू? ए भैया हम तार के खातिर बोलनी हा हमार मौसी कली हा है नाग नाई के पलंग बिलने बनी ए पास से सूत के बांध जेबे हार बहन बेटी तो कर देना चबा घले। इतने में घबरा गलू तू? हाँ ये भैया तू अस्थिर रह बहन, हम नाग नागिन के समझाए तने। ओ नाग नागिन बहन हमार सूते जाता रे, अगर नीचे से ऊपर मुड़ी उठावला लो चेंगुरा में टांगे आकाश खिले, आकाश से छोड़े तालो का पड़का गायब हो जाए। अगर ऐसा ना मन वालो तो मारा ठोर से तालो के गुद्दी के दिमाग के गुद्दी छिड़ दे। ठीक बा बहन सूते जा। ए बहन का हो भैया? तू सूते जा, हम नाग नागिन के समझा दने। ठीक बा है हम भैया। जा रहल बानी अब। साझे के सू ताला काए ना ना भाई ले हो सा बेरावा साझे के सूताला काए मामा भाई ले हो सा बेरावा कहा रे? हम तो सूत के बाँच गई नी। ये चिलरी कारे ढीलो ही ए सही खानदान के भी ई तो बाँच गए। पक्का खानदान घर के ही लड़की ही हो। हाँ एगो कार कर ते जो जहाँ लुकाई रहे तहाँ लुका जू आ फिर तोरा के हम बोलाए तोर मौसी आई है पूछी ले तो चाल करम तो आई है जो। ठीक बा हम जाता नहीं। बाकी जे तेरे हम कहता नहीं वही तेरे रास्ता बदल सदल के वही है जो ही है। तू तो बाँच गई। बच गई? हाँ बाँच गई। तो बच गई। सुनो सन का सच के बहन बेटी बिया। हाँ सच के बिया। बोलाओ सुन। बोलाई सन हाँ। खाली कह दे जे ना ना खाब फिर असली दोगली तेगली ही हो। अरे दोगली तेगली कहता रहो। कहतानी कहतानी जे खाली कह दे जे ना खाए के जन मिले है। देख सुन तोरा से पूछे तनी सन सही सही कह दे जे ना। खाली ना कह कर फिर खाए के मिला होती है। असली नीचा ऊपर बोले ले। अरे नीचा ऊपर कहता रहो असली दोगली तेगली ही हो। ए खाली कह जे ना खाए ना कह दे मुंह पर आ गइल बा कह दे ना खाए खाए काहे के मिला रे। ए कह दे जे ना खाए खाली ना कही है। कह दे ना कह दे आजा घेर पर आ गइल बा मुंह पर आ गइल बा। कह जल्दी कह आ गइल बा जाति पर कोहरलू की एक छे में ले ले यहाँ कोहरलू तो छोड़ बा एकदम ना खाए। बोल ना ए मधुरी रे चला है ने चिहैली की इनका गर्दन कटन। छोड़ मुंह बोले छोड़ा ना
मुंह बढ़ा दी भाई एकरा गोल्फर में मुंह लगो हाथ लगौले बानी माऊसी हो माऊसी अब बुनी फिर कुकेले फट जाई खाली मत होनो अब बुनी माऊसी हो रे चुप न कराओ रे पछोता नु पड़ जाई तोरा रे अब बुनी रे डांटा बस डांडो कर ए डांट टगराओ चिलरी ए बबनी का है मौसी कह बहना के समाचार ए मौसी तारा बहिना के समाचार सब ठीक बा ठीक बिया हम तार से भेंट करनी हो हमार शादी हो गइल बा हम ससुर अपना चल जाम बिहने आज बाल होय रे चिलरी का कहले रे भकुरी रे को शादी हो गइल बा हां हेतिए चुक में कह देले से कर माई बाप ए बाबूनी का है मौसी रे अपना शादिया में हमरा के ना बोलाला लगिन ए मौसी अब हम का जानता नी माई का जन तरह काहे ना बोललो सा इका रहनिया से ए सुन एकरा रहनिया से ना बोलौलो हमर रोहन खराब बारे ना तो ना। रहन नहीं खे तो रोहन खराब नहीं छे रे हमर रोहन खराब बा रे तो रहर नहीं खे खराब रहन हाँ तो कौन मुंह लेके जाई होई हाँ। बाप रे याद है भंटा में के अनहावल हाड़ी हियो ठीक एकरा रे अब 2-4 दिन रखल जा हां अब रहबे करी बड़ी एक दुबराइल महीना बिया दी बड़ी दुबराइल बिया अब खाई पी मोटाई तब जाई हाँ दुबराई तो बोले खूब एकरा के मकई के बाल खियावल जाई हाँ एकरा के बेसी ना 2 हफ्ता रखल जाई आखिर तो बाढ़ में तो धान उन दहा गई हनु एकरा के मकई के चूरी खियावल जाई अब बैसखुआ होता ए बबनी का है मौसी अब रह 2-4 दिन तो अब जाई ये मौसी हम तारा घर में रहे ताकि तनी घर द्वार चला दिखला दो ए बबनी तार नाम का हो हमार नाम है माधुरी मधुरी हाँ आई हो हमार बाबू ए बाबू तू रह 2-4 दिन तो अब जाई पहले घर द्वार चल के दिखला दो हौ घर देख लबो अपन आदमी यो घर देखला दो हाँ देखला दो ए पुरानका घर बरी अब पुरानका घरवा देखला दो रे अब तो 12 बार ताला हमरा मारला हो गइल बा अच्छा ताला खोल दो अपन आदमी यो तनी घर देख ले आखिर तलवा तो मुरचा गइल होई तनी कियासन के तेल धो दिए जे तनी भेखी हो जाई चल जा हजा के देखला बो चल बबी चल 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 ये घर है बबनी ये घर है मौसी हाँ ये बबनी मौसी ए बबनी का हाँ, मौसी। ताकत रे ये मौसी का हो ये तार घर है हाँ ये बबनी ये घर है बड़ा सुंदर घर बनाल बड़ी मौसी हां ये बड़ा छत मकान हो बांस के पाया हो मार करी लागल बा ये हाल देख ले कपड़ा वाला छत हो आ खिड़की देख ले कितना कितना दूर पर बनल बटे कठिन हो हाई छाओ गो कोसावाए माऊसी टंगले बाड़ू रे नानिया हो साचे साचे भेदावाए माऊसी हमारा से बता
कैसन टंगले बाड़ू? ए बबरी हाँ तो तू का जान तारू ए बबनी कहाँ मौसी? चनु सके 6 गो लड़की वाला सोन तार माई मार के डेढ़ दी बाल भेज ले ओकरा उहे हो सन। ठीक बा मौसी। हाय एगो कोसावाए मौसी कैसन टंगलू रे नानिया। चुवेला हो धरतिया ए मौसी कहाँ है बबरी? हाय एगो कोस कैसन टंगले बाड़ू? हाय ये ठोपे ठोपे खून चुअता। हाय कोसवा। हाँ ए मौसी। ए बबनी तू का जानता रू चनु सके छोट के लड़की को हा 6वें पर से 7वां ना भाई रे उहे लड़की को जाना के ना रहला बलखंड तर माई एई दशहरा में मार के तर माई हमरा के भेज लबी। हाय भगवान हाय भगवान देना का बलखंड दर ह हाय स्वामीनाथ हाय स्वामीनाथ। आई बाल अरे दादा हो का हो अरे हमरा बाबू का उठाओ सर क्या हो गले ए शीशो वाला बेमरिया तो ना हो ए बबनी यूने दे जाई तिरा गई। ए मौसी काहे बबनी काहे गिरलू सुना ए मौसी हमरा कबो कबो धड़का की बीमारी हो जाला। धड़का? हाँ ए मौसी। रे चिलारी का हो रे धड़का की बीमारी का कहाला रे? धड़का के बीमारी नहीं खुजा ना ना ए दे धड़का के बीमारी कोनो बीमारी ना हो ना बीमारी हमारा भइल बा। बीमारी हमरा भारी बीमारी भइल बा। तोरा हाँ कौन बीमारी रे? एकरा धड़का के भइल बा हमरा फारका के भइल बा। एकरा बबनी के हमरा बबनी के धड़का के हाँ। तोरा फारका के फारका के आ तोरा रे अरे बाप रे ओकरा से तो बीमारी हमरा बेजोड़ भइल बा। बहुत तनी दुबराइल जाता ई दुबराए कहत रे ओकरा धड़का के बीमारी भइल बा या हमरा अलगा के भइल बा। सुनो सन बबनी के हमरा धड़का के एकरा फारका के एकरा अलगा के सुनो सन का बबनी के छोड़ तनी अच्छा तोहनी के तो हमार दादा तोहनी के नार बसो तो हम कैसे जब के कुछ लेके दी हाँ ना। सब का चला सोन मौसी अस्पताल में हेते ते सुआ देखल बारी सुई ए तनी घपवा तनी ठीक हो जाला सोन। हमनी के माल गोरु हई से का ये बड़का बड़का सुअर ले जाए सो हनी खरबीरवा खाए से छूट जाई। ओए जे छूट जाई तनी तनी खरबीरवा दवाई खोली से जब बीमारी दूर भइल। ठीक हो जाई। हां ए बबनी कहाँ मौसी? बबनी हो हाय कैसन घाड़ावाए मौसी टंगले बाड़ू रे नानिया। हाँ, साचे साचे भेदावाए मौसी हमारा से बताइबू। ए मौसी का ए बबनी हई घाड़ा कैसन टंगले बाड़ू? कहाँ घाड़ा बारे? अरे सामने देखो ना। रे चिलारी ए चिलारी का हो अघाड़ा रे अघाड़ा फूट ना गलई पहिया रे आ छठिया का परनवा हम ना भूख रहनी हाँ। वे गईनी घर ली पे फूट गलई। देखी लोगी रे सब कोई छोट भूखेला आई छोट के पारना
भूखे ले रे का हो रे तन हटबे ए का हटी हट गई। ए ए बबनी का हो मौसी? ओ घाड़ा हे घाड़ा के ए मौसी वही के कहतनी। ए घाड़ा में चना अमृत बा ए घाड़ा में चना अमृत बा कितनो दिन के लाश होके मरल कितनो जरा होखस एक बुन उठा के मुंह में डाल दो वो तुरता उठ के बढ़ जही। ठीक बा ये मौसी। हमार बाबू ओई में हाई कैसन कोड़ावाए मौसी टंगले बाड़ू रे ngoniया। मौसी का बबनी सही सही एगो बात पूछा तनी बतला देबू। कौन बात पुत्र ई बतलावा हई कोड़ा कैसन टंगले बाड़ू? कहाँ कोड़ा बारे? अरे हई सामने देखो ना। कहाँ कहाँ? ए मौसी अरे सामने अब गरला है जा रे बिलोरी का कहता रे खेखरी आ कोड़ा रे ए कोड़ा चाहे झोरा चाहे बोरा हमका जानता नहीं रे। ए बबनी कहा मौसी? कहाँ कोड़ा बा? अरे देखो ना ये कनिए के लगे होई। रे तोर गोड़ा खस कोई बे ए दे हैंगर कर हैंगर ए नाती मार मुत देबे बे हैंगर कर हैंगर कर ए नाती आ का रे हई? अरे बाप रे कहाँ से आ गया देह मेरे। ए बबनी ए मौसी ए कहा ए कोड़ा में इतना शक्ति बा ए कोड़ा से कैदा ए कोड़ा सारा दुश्मन के हमरा मार के गिरा दो सारा दुश्मन के ए खाली घूमी सब जना के मार के सूत खाई। ठीक बा ये मौसी। ए मौसी का हो तू जा जहाँ रहेलू तहमा चराउर में जा आयलू से सीधा दिवा दो हम बना के खाए हम रहे में जा। ए बबनी खाक बनल बाटे बनल बड़ सनी है ए हजन बनल बा तो जियान होई खा लिए खा लिए। ए सीधा का करबे खाए के बनल बा उहे खा लिए आ तब चल हाँ, हाँ। रही है ए और मौसी का बबनी हाँ मैं कनिक हाथ के बनावल ना खाए। का ना खा- हम जन मारा ए हमनी के में का भइल बेटे हमनी के बनावल ना खइबू का है? का ना खा रे का हो रे? ये कनिक हाथ के बनावल इसे हम ना खाए। हाँ ई साल साल भर पर नहाली सब। का कहतिया? दे ए मौसी एकरी खाद के बनावल ना खाए इस साल भर पर नहारी साल भर पर कहतिया हाँ, बड़ा बुर्बक बिया। हाँ हम आगे 6 गो छठ बिता दिले आ 7वां छठ पर नहा लीले। अरे वाह हमरे से पूछे तारू। हाँ दे 7 गो जीवतिया नहाइले नु ता 8वां पर जाके हम नहाइले। ए बबनी खा लियो ठीक बा मौसी तू जा। सीधा दे घरिया से अपने से बनाई खाई तो नहीं खस हमहू खाए। अच्छा भैया से राय ले लो। ए चाउर दे घलिए चाउर हाँ। आगे सीधे दे दे। हाँ रे ये वो सीधा भरे हाँ सीधा दोसर चीज अगर धान दे दिया तो सीधा बोली आ वही का कूट दिया गल तो चाउर हो गई। चाउर दे ले चाउर हे चाहे आटा दे दी आटा हाँ। आटा दे देम कि पिसान हाँ मारे दे के ठूसा का है
अरे आटा पिसान है क्या? एक के भइल, एक ना भइल, दूगो हो गई। के तोरिया आटा होला गेहूं के और पिसान होला जौ के। गेहूं के आटा दे दिए। अच्छा हाँ ठीक बा। अब तरकारी उरकारी दिया नु देख लिए। आलू दे देम कि आलू ही? अरे ये ना वो चिलरी है, कोरोनिया कर चिलरी है। अरे कर माने नहीं खूब बुझात। बड़का बड़का आया आलू के आलू कहल जाला, छोटकी के आलू के आलू कहल जाला। हाँ बड़का आलू के दम बनेला आ ननकी आलू के तरकारी बनेला। आलू दे दिए। आलू अच्छा आलू लौका दे देम कि कद्दूआ? लौका कदुआ है क्या भाई? हाँ नु लमका होला से लौका हो, कद्दूआ से गोल हो। लौका दे दिए लौका। अच्छा आ भांसा दे देम कि बैंगन? अरे दादा हो दादा। कहा अरे दोनों एकर भाई रे। है, बड़ा मुहजोर बिया। एक एक के भई रे। बैंगन होला लाम लाम, भांटा होला गोल गोल। रे ये दोनों एके भाई बैगन दे दी। अरे अच्छा ये बता लिट्टी लगा के खाई? हाँ अच्छा तो गोहरा दे देम कि गोईठा? अरे गोरा कुछ से पका के चाहिए। गोईठी से ना पकी, गोहरे दे दे। हाँ गोहरा दे दी। चल बड़े बड़े बा हेते हेते। सुन हाँ बाबूनी खागलूर से बनाइया, आगिलूर से देखिया। ठीक बा मौसी। पानी लेके दियो सन। तू जा। कहे ना एकदम जरूरी जा बा जे में। पानी ना दे जानू तू जा चराव में मौसी। बोलियो सन मत। ना जा। हमनी कहे के जाई सन बोले। रे रे का हो बोलिए मत। हम कहे के बोले हम नहीं? जा तनी। जा जा ई जौन आ रहा कोई कहनी को हां को देवे के बा। ऐसा नहीं करो हम करो। कहवा में बाड़े भैया पंछिया के हो राजावा। हमारा विपतिया में भैया हो खाना हो सहैया। ए भाई का हो भैया? आप तरह पर कौन मुसीबत पड़ गल कि फिर हमरे को बुला लहलू? ए भैया हम तारा के खातिर बुलानी हा? हाई छगो कोसवा हमरा भसुर लोग कह, हाउ एगो कोसवा हमरा सामी कह। ई छगो कोसवा हमरा भसुर लोग कह हमरा के छुअत या हमार देह छुआ जाई। बहे तू घबरा मत, लोग हम उपाय लगा देतनी। अगियाला गई बाए भैया गुलाबा बोरनी के घरावा। भैया भाई 3 गो सामान तू ले ला और हम ले लेता नहीं, घर में आग लगाओ, भागो यहाँ से। ठीक बा भैया, चलो भैया। चलो बहन भागो। मधुरी कहाँ पिया? वो जर के राख हो गए। आई बाल सुनो सन, या कैसे लागल है सगुन कर दे। हाँ करो सगुन। आई बाप का हो? अरे दादा हो का हो? मधुरी ना रोलिया रे दादा। तो
अब गनु गो धन कुटाई रे दादा। सुना सुन कहा अभी 12 कोस में गोल बिया। हाँ जल्दी काठबासी से घेरा था। सुन 14 कोस में कटबासी लगाओ तारी। हाँ। जय शंकर।